एक वारी क्रिकेट के महामेले में हिस्सों पाकिस्तान क्रिकेट टीम सतन वरहन के वक्फे वकफे काुजरियल ढी भारतीय रियासत तेलंगाना की राजधानी हैदराबाद दखिन पहुंची चुकी है एमी क्रिकेटरन राजीव गांधी इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम में बिन कलाक भरपूर प्रेक्टिस भी कई है आलमी कप में शामिल पाकिस्तानी स्क्वाड में न तजुर्बे की खोट है न सलाहियत की पर दिलचस्प गह है मौजूदा रन में कें एक भारतीय कंडीशन में आलमी मुकाबल में हिस्सो ना वरत कौमी टीम आख़िरी भेरो ॿ हज़ार ॿारहं में ॿितर्फ़ी सीरीज़ लाइ भारत जो दौरो कयो हो जंहिंमें पाकिस्तानी टीम सोभारी रही हिन खां पोइ ॿिन्ही मुल्कनि जी हुकूमतुनि विच में सियासी छिकताण सबब पाकिस्तान ऐं भारत हिक ॿिए ख़िलाफ़ु गॾियल सीरीज़ खेॾण खां इनकार करे छॾियो इन विच में पाकिस्तान ॿ हज़ार सोरहं में टी ट्वेंटी आलमी कप में शिरकत लाइ भारत वियो हो पर हिन टीम जो को बि रांदीगर मौजूदा टीम जो हिसो न हो जिते ॿियनि मुल्कनि जे रांदीगरनि खे आई पी ऐल में क्रिकेट खेॾण भारत जे समूरनि मैदाननि जी कंडीशन्स में खेॾण मौक़ो मिलंदो आहे आई पी एल एडिशन

साज़ इन्फरादी इनिंग्स खेॾी हुई जॾहिं त हैदराबाद ॾखिण ऐं अहमदा आबाद बि पाकिस्तान लाइ नवाना आहिनि पाकिस्तान आलमी कप मिशन जी शुरूआति नेदरलैंड्स ख़िलाफ़ु छह अक्टूबर ते शेड्यूल मैच खां कंदो जेका पिणु राजीव गांधी इंटरनेशनल स्टेडियम में खेॾी वेंदी जंहिं बाद पाकिस्तान ॾह अक्टूबर ते साॻे ई मैदान ते श्रीलंका सां मुआड अटकाईंदो चोॾहं अक्टूबर ते वर्ल्ड कप जो सभु खां वॾो दंगल यानी पाक भारत मुक़ाबिलो अहमदाबाद जे नरेंद्र मोदी इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम में शेड्यूल आहे इन पाकिस्तान टीम बंगलोरू रुख कंदी जिते वीह अक्टूबर ते इन जो पंज भेरा वन डे वर्ल्ड कप खटींदड़ ऑस्ट्रेलिया सां पाकिस्तानी टीम मेगा ईवेंट में पंहिंजी चौथी मैच टेवीह अक्टूबर ते अफगानिस्तान ख़िलाफ़ु खेॾण लाइ चेन्नई पहुचंदी चेन्नई में ई पाकिस्तान टीम सतावीह अक्टूबर ते ॾखिण अफ्रीका ख़िलाफ़ु मैदान ते लहंदी पाकिस्तान एकटीह अक्टूबर ते कोलकाता जे तारीख़ी एडिन गार्डन में बंग्लादेश सां मुआड अटकाईंदो पाकिस्तान ऐं न्यूज़ीलैंड जी चारि नंबर वारी मैच बंगलोर में शेड्यूल आहे जंहिं बाद पाकिस्तान मेगा ईवेंट में पंहिंजी आख़िरी मैच ॿारहं नवंबर ते इंग्लैंड ख़िलाफ़ु कोलकाता में खेॾंदो जेकॾहिं पाकिस्तान टीम सेमीफाइनल लाइ क्वालिफाए कयो तॾहिं बि इहा मैच हर सूरत में कोलकाता में खेॾी वेंदी जॾहिं त टूर्नामेंट जो फाइनल इवेंट जी ॿिनि टॉप टीमुनि विच में उणिवीह नवंबर ते नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियम में खेॾियो वेंदो